मंज़ूर हुजण सां। जी साईं। हिकिड़ो सेकंड। अस्सलाम वालेकुम। जॾहिं कर थियाम साञा सुपेरिंसी तॾहिं खां तिर जेतिरो वेलम विसरियाम अंदर रूह रहियाम सजण ओताकू करे। सूफी अमजद शर साहब तव्हां पंहिंजी रिकॉर्डिंग जारी कयो ऐं पेज ते हिनखे लाइव हलायो। असीं सभ खां पहिरीं त अॼु जे प्रोग्राम में जेके जेको लॉकडाउन उन खां पोइ जेके सूरताल पैदा थी आहे उन जे हवाले सां जेको लेक्चर आहे साईं अहमद नवाज़ हकड़ो साहब जो, असीं उन्हनि जा बेहद फ़राइता आहियूं त अहमद नवाज़ हकड़ो साहब उन असांखे टाइम ॾिनो जंहिंमें ऑनलाइन लेक्चर, इन लेक्चर खां अॻु में असांजा कुझु सिलसिला हली चुका आहिनि, उनमें बि असां सभिनी दोस्तनि साथ ॾिनो आहे, जंहिंमें सचल जो ऑनलाइन मेलो थियो हो, आलमी मुशाइरो थियो हो। त अॼु जे हिन प्रोग्राम में असां सां शामिल आहे कैनेडा खां अहमद नतीम मेमण साहब ऐं टंडोला यार खां मोहम्मद अली मीरजत साहब, हैंगरी खां नवाज साहब ऐं सिंधवार जा चीफ एक्सकेटिव महेश कुमार साहब, कंबट खां साज साहब, आगा मस्त साहब ऐं रुखसाना अली साहिबा ऐं रूस खां डॉक्टर ज़ीशान हैदर जतोई साहब ऐं दुबई खां आहे हींअर मौजूदु असां सां दो खटियाण साहब, अली पिरह सुबरो साहिबा, उन्हनि खे असां भलीकार था चऊं पिया। गॾोगॾु असां सां मौजूदु आहे कराची खां अब्दुल्ला सोलंगी साहब, रमज़ान बुरड़ो साहब, रमेश राजा साहब ऐं शहज़ाद अब्बासी साहब, साईं अहमद नवाज़ हकड़ो साहब, डॉक्टर खुशहाल कालानी साहब, आसिफ अली अबड़ो साहब ऐं फैसल नज़र मोराई साहब मोरे खां मौजूदु आहे, हैदराबाद में रहंदा आहिनि। वसीम अहमद साहब असां सां मौजूदु आहे। प्रोफेसर सुरेश कुमार वाधवाणी साहब, उन्हनि असांखे जॉइन कयो आहे हैदराबाद खां ऐं उहे प्रोफेसर आहिनि। असांखे जॉइन कयो आहे ज़ी हुसैन ऐं न्याज़ अहमद अबड़ो साहब प्यारो ॻोठ खां असांखे जॉइन कंदा आहिनि। गुलाम मुश्तबा इटली खां असांखे जॉइन कयो आहे। अमानुल्ला ड्रिग साहब असां सां मौजूदु आहे। यासिर इरफात साहब असां सां मौजूदु आहे। ज़हीरुद्दीन बाबर भयो साहब असां सां मौजूदु आहे। इन्हनि सभिनी दोस्तनि जो असीं दिलि सां शुक्रियो अदा कयूं था पिया त उहे असांजे प्रोग्राम में शरीक थिया आहिनि ऐं हीउ सिलसिलो असांजो अॻिते बि हलंदो रहंदो ऐं असां बाक़ाइदे जेका महिमाननि जी हिते भलीकार कई, पहिरें सुबुह जो असां नालो वरितो, उनखे बि असीं भलीकार था चऊं पिया। मुसविर साहब खे ऐं अमीर अली जोयो साहब असांखे जेको आहे सो हैदराबाद खां जॉइन कयो आहे। सुनील कुमार साहब असांखे जॉइन कयो आहे। असीं उन्हनि सभिनी महिमाननि खे हिते भलीकार था चऊं। असांजे दोस्त गुज़ार अली वसाण साहब असांखे जॉइन कयो आहे असांखे इस्लामाबाद खां। शुजाउद्दीन कुरैशी साहब असां सां गॾु आहे इस्लामाबाद खां ऐं मोनिस हकड़ो साहब असांखे जॉइन कयो आहे। उन्हनि सभिनी महिमाननि जो असीं शुक्रियो अदा था कयूं ऐं इन उमेद सां त हू असां सां आख़िरी ताईं प्रोग्राम जे आख़िर ताईं असां सां गॾु रहंदा ऐं गॾोगॾु असांजे महिमान खे असांजे महिमाननि खां सवालनि जवाबनि ताईं ऐं हीउ प्रोग्राम आहे 1.5 कलाक जो त इहे असां सां दोस्त गॾु रहंदा। अवां सभिनी जी वॾी महिरबानी। जी रमेश साहब। वॾी महिरबानी मंज़ूर हुजण साहब। जीअं त पाण अॼु हिते कोरोना जेका इहा वबा आहे उनजे ते ॻाल्हाइण जे लाइ ऐं इकोनॉमी ऐं मुआशियात जे ॻाल्हाइण जे लाइ गॾु थिया आहियूं। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त कोरोना हिकु एॾी बेरहम जेका बीमारी आहे जंहिं सभिनी जूं मतियूं मुंझाए छॾियूं आहिनि। दीनी माण्हुनि खे साइंस तरफ़ मोड़े छॾियो अथई त उहे ॾिसनि था त साइंसदान छा कंदा। वरी साइंसदान जेके आहिनि उहे ख़ुदि परेशान आहिनि, उहे वरी मौजज़नि जे तरफ़ ॾिसनि पिया। इन जे करे ई अॼु जी जेका दी न्यूज़ पाकिस्तान जी आहे उन हिकिड़ो एडिटोरियल लिखियो आहे जंहिंजो उनवान आहे डिप्रेसिंग टाइम्स। माना इहा सूरत हाल अची बीठी आहे, पर के उम्मीदूं बि वरी सदाईं हूंदियूं आहिनि मुख़्तलिफ़ शयुनि में।
त अॼु आउं तव्हांखे सिर्फ़ु हिकिड़ा स्टेटस जेको आहे अॼु जो ॿुधाए थो छॾियां त ताज़ो जेको वर्ल्ड रिकॉर्ड आहे उन में 45 लख माण्हू जेके आहिनि अफेक्टेड थी चुका आहिनि ऐं 3 लख माण्हू मौत जो खाज बणिजी चुका आहिनि, जॾहिं त पाकिस्तान में अफेक्टेड माण्हुनि जो जेको तइदाद आहे उहो 38,000 थी चुको आहे। 810 माण्हू हींअर ताईं डेथ करे चुका आहिनि। सिंध जो इहो आहे त 15,000 माण्हू हिन वक़्तु जेके आहिनि एक्टिव आहिनि, हिन में पॉज़िटिव आयल आहिनि, जेके क्वारंटाइंड आहिनि ऐं 250 माण्हू जेके आहिनि हिन वक़्तु ताईं वीचारा पंहिंजूं ज़िंदगी विञाए चुका आहिनि। त इहो अपडेट आहे, पर हुन सां गॾु अॼु जेका डॉन अख़बार आहे उनजी हिकिड़ी बहितरीनु जेका ख़बर आई आहे जंहिं वॾी ख़ुशी ॾिनी। अॼोकी डॉन में रिपोर्ट आई आहे, तव्हां पढ़ंदो त अमेरिकन हिकिड़ी कंपनी जेका आहे रेमडेसिविर नाले हिकिड़ी इंजेक्शन जो कामयाबु तजुर्बो कयो आहे ऐं उन खे सरकारी तौर ते बाक़ाइदे अॼु इजाज़त ॾेई छॾी अथऊं, जंहिंजो वरी तकिड़ो जेको आहे पाकिस्तान जी हिकिड़ी फर्म बि लाइसेंस वठी छॾियो आहे, जंहिं बि अॼु खां कमु शुरू करे ॾिनो आहे। चवनि था रिपोर्ट जे मुताबिक़ इहो आहे त इहो 5 ॾींहंनि में हिन बीमारीअ मां जान छॾी। त इहा अॼु जी हिकु ख़ुशी जी ख़बर हुई। हाणे पाण हलूं था प्रोग्राम खे अॻिते वधाइण जे तरफ़। ऐं हिकु दफ़ो वरी जेके नवां दोस्त शामिल थिया आहिनि उन्हनि जो आउं शुक्रियो अदा कंदुसि। हींअर मुंहिंजे बोर्ड ते 42 माण्हुनि जो ग्रुप जेको अचे पियो जेके हिन में शामिल थी चुका आहिनि। दोस्तनि खे गुज़ारिश आहे त माइक जेके आहिनि उहे पंहिंजी बंदि रखनि। आउं बि हितां सभिनी जी बंदि कयां पियो, पर कंहिंजी खुलियल हुजे त हू पाण बि हुतां बंदि करे सघनि था। हींअर आउं बग़ैर देर जे लेक्चर पाण शुरू करण जी शुरूआति कंदुसि। शुरूआति खां पहिरियों आउं चाहींदुसि त जेको असांजो मौजूदु लेक्चरार आहे उनजो असां तारुफ़ कयूं। उन तारुफ़ जो शुरूआति आउं हीअं कंदुसि त असांजो लेक्चरार डॉक्टर अहमद नवाज़ हकड़ो साहब, जंहिंजो बुनियादी तइल्लुक़ सिंध सां ई आहे। हू मुआशियात में PhD आहे। हींअर मिडिल ईस्ट यूनिवर्सटी क़ालेज ओमान में रिसर्च फैकल्टी जो डीन बि आहे। जेके रिसर्च कनि था उन फैकल्टी जो डीन आहे ऐं प्रोफेसर इकोनॉमिक्स बि उते आहे। इन खां अलावा बर्तानिया जे मशहूरु ग्लासगो यूनिवर्सिटी में बि कमु करे थो। मुआशियात में 30 साला साइंसनि जो तजुर्बो आहे, जंहिंमें एशियाई बैंक, USAID, कॉमनवेल्थ जहिड़नि बैनुल अक़वामी इदारनि जो सलाहकार ऐं बाहबेली पिणु रहियो आहे। हिननि जा किताब तहक़ीक़ी मज़मून दुनिया जे नामियारनि इदारनि ऐं जरीदनि में छपिजी चुका आहिनि। हिननि जो ताज़ो किताब आहे त 21वीं सदीअ में जो ओमान 21वीं सदीअ जो ओमान ऐं उन जा मसइला ऐं तदबीरूं 2019 में अमेरिका में छपिजी पधिरो। संदसि कारनामनि ते असांखे ऐं ॿियनि सभिनी दोस्तनि खे, ख़ासि करे सिंध खे जेको आहे फ़ख़्रु आहे संदसि तमामु जेके उन्हनि जूं कारकर्दारियूं ऐं कम आहिनि उन्हनि ते। ऐं बिना देर डॉक्टर हकड़े साहब खे गुज़ारिश कंदुसि त हू पंहिंजो लेक्चर जेको आहे शुरू करे, जंहिंजो उनवान जेको आहे उहो आहे त कोरोना में उभरंदड़ जेके मसइला ऐं पोइ दुनिया लेवल जी जेका इकोनॉमी आहे उहा कीअं वञी बीहंदी, इहो अॼु जो मौज़ू आहे। हकड़े साहब खे गुज़ारिश आहे त हू पंहिंजो लेक्चर जेको आहे उहो शुरू करे ऐं हकड़े साहब खे हिकु दफ़ो री वेलकम कंदे असां चऊं था उन्हनि जो माइक जेको आहे असां खोले चुका आहियूं। जी हकड़ो साहब। महिरबानी। ॾुखियूं जान मिड़े दाता बनण न थिए, पिछड़ वारियूं पधरियूं ॻाढ़ा गल सदन, यूं इएं हथड़नि रोअंदियूं रोअण वारियूं। लतीफ़ साईं जे शेर सां महिरबानी वॾी मंज़ूर हुजण रमेश साहब जी जे हिन मौक़े ते
लॉकडाउन जे अंदरि खोड़ सारनि पंहिंजे दोस्तनि ऐं साथियुनि सां ॻाल्हि ॿोल करे सघे ऐं अव्हां जे मुक़ररु पाबंदीअ जे वक़्त में कलाक सवा ॻाल्हाईंदुसि उन खां पोइ जेतिरा क्वेश्चन अव्हां जा हूंदा उहे वठंदुसि स्क्रीन जेकॾहिं अपीयर थिए थी ऐं मुंहिंजो आवाज़ु ठीकु आहे त पोइ ठीकु आहे त आउं स्टार्ट कयां बिल्कुलु बिल्कुलु स्क्रीन बि अपीयर थिए थी स्लाइड जेका हींअर साम्हूं अची वई आहे ऐं आवाज़ु तव्हांजो बिल्कुलु सही अचे सो ही स्लाइड आहे बेसिकली उन में असीं पहिरियां शुरूआत कंदासीं त बीमारी जेकी वबा आहे उनजी बुनियादी एपिडेमोलॉजी आहे छा हाणे एपिडेमोलॉजी मां असांजी मुराद आहे त मां तारीफ़ कराईंदो हलां त पहिरियां पाण ॻाल्हाईंदासीं एपिडेमोलॉजी जेकी वबा जी बुनियादी तरह डेफिनेशन आहे उहा उनजो इंसिडेंस थिए कीअं थो फैलिजे कीअं थी ऐं उनजो तदारक कीअं थो कजे उन खां पोइ पाण पाकिस्तान ऐं उनजी इम्यूनिटी सां रिलेटेड हेल्थ ऐं इकनॉमी सां रिलेटेड इश्यूज़ आहिनि उन्हनि खे पाण टच कंदा हलंदासीं ऐं पोइ जेके इक़्तिसादी ऐं कारोबारी असर आहिनि सॼी दुनिया में जेके मुआशी नोयत जा आहिनि उन्हनि खे भरिसां हेठि आणींदुसि उन खां पोइ जेके सॼी दुनिया जो इक़्तिसादी कारो वहिंवार आहे उनजो बुनियादी फ़लसफ़ो कहिड़ो आहे उनजे पोयां ढांचो कहिड़ो आहे उहो फंक्शन कीअं थो करे उनजो थोरो घणो तारीफ़ ॾेई करे पोइ पाण ईंदासीं त ईंदड़ वक़्तनि में बिज़नेसिस ऐं कारोबारनि ते ऐं मुल्क जे मंडियुनि ते दुनिया जे ॿियनि मंडियुनि ते ऐं माली असरात कहिड़े क़िस्म जा पवंदा हुकूमतूं ऐं रियासतूं उहे डेवलपमेंट जो शिकार थींदियूं या न थींदियूं ऐं आख़िर में पाण चवंदासीं त उनखे हल करण जा जेके तरीक़ा आहिनि तौर तरीक़ा आहिनि ऐं मुस्बत नतीजा आहिनि उहे कहिड़ा निकिरंदा ऐं जेके गैर मुस्बत नतीजा आहिनि उहे कहिड़ा आहिनि इहो सिटाव आहे पंहिंजो तरतीब आहे अॼु जी ॻाल्हि ॿोल जी ऐं उन खां पोइ आउं शुरू कंदुसि हींअर साइंसी तौर हिकिड़ो सवाल ही हूंदो आहे त बाबा ही शयूं बेसिकली अपीयर छो थियूं थियनि ठहियल छा मां आहिनि शयूं पंहिंजे जोर में कमु कीअं थियूं कनि हाणे आवाज़ सही आहे जी जी थोरो हिकिड़ी हिन में गुज़ारिश हूंदी जेकॾहिं इहे स्लाइड्स हिते तव्हां ख़ुदि पढ़ंदा ऐं असांखे जीअं सम्झायो था सम्झाईंदा वञो त उहो असांजे लाइ इज़ी रहंदो छो त दोस्तनि खे घणनि खे मोबाइल आहे त हुन मोबाइल ते तमामु नंढड़ा अखर नज़र अचनि साईं हुनखे ज़ूम करे सघे थो रमेश साहब मां सम्झां त ॾाढो सही आहे ठीकु आहे स्लाइड ज़ूम करे सघे थो हर माण्हू पाण करे सघे थो ठीकु आहे ठीकु आहे सो अचो था पहिरियां त इहो जेको वायरस आहे उहो बुनियादी तौर ठहियल छा मां आहे उहो वर्क कीअं थो करे या हाउ इट इज़ मेड ऑफ उन ते खोड़ सारो लिटरेचर आहे जे 2-2 4-4 मिंट जेकॾहिं आउं वठां त जेकी कंपोज़िशन आहे हिन वायरस जी उनजे आउटर जेको तह आहे उनजे 4-5 क़िस्म जूं प्रोटीन्स थियनि थियूं इन क़िस्म जो वायरस जेको आहे उनखे SARS-CoV-2 वायरस सॾनि था जंहिंखे सीवियर एक्यूट रेस्पायरेटरी सिंड्रोम करे सॾिजे थो उहो सारस फैमिली कोरोना वायरस नंबर 2 जे नाले सां मशहूरु थियो हींअर हुनजो नालो COVID-19 पियो आहे ऐं उनजे बारे में हिकिड़ो ख़्यालु आहे त उहो शुरू दिसंबर में चाइना मां थियो ऐं शुरू में इहो जेको साइरस सीवियर एक्यूट रेस्पायरेटरी जो पहिरियों वायरस हो 2002 में ऐं 3 में ज़ाहिर थियो हुन में 8,000 माण्हू मुतासिर थिया पर हिन वायरस जो जेको DNA ऐं चाइना फेब्रुअरी में जारी कयो आहे उन 96% जेको कंपोज़िशन आहे उहो ॿुधाईंदा त इहो इंसानी जिस्म में मां मिलियो आहे ऐं उहो ज़रूरी न आहे त उहो इंसानी जिस्म मां पैदा थियो हुजे पर इंसान उहो उनजो बुनियादी तौर माल हो उहो कंहिं ॿिए सोर्स मां जंहिंजे लाइ चयो वञे थो त उहो पेंगोलिन मां या चमड़नि मां ट्रांसफर थी इंसाननि जे अंदरि रहियो आहे
हुन जा जेके 4 प्रोटीन आहिनि ऐं हुनजो जेको तंती सॻो आहे जेके मालिक्यूल सॾनि था RNA सॾनि था उहो जेनेटिकल इंफॉर्मेशन जेको आहे स्टोर कंदो आहे. उनखे जॾहिं उन्हनि खोलियो डाइसेक्ट कयो ऐं उन मां नतीजा कढण जी कोशिशि कई. उन में हिकिड़ो अहिड़ो क्राउन लाइक जेको शकिलनि में हले पियो त इन क़िस्म जो वायरस आहे. उन में जेकी ॿाहिरीं मेम्ब्रेन थींदी आहे सेल जी उन में उनजो स्ट्रक्चर पाण में इंटीग्रेट थियल आहे ऐं उनजी जेकी चौथी प्रोटीन आहे उनजो जेनेटिक मटीरियल जॾहिं डीकोड कयो त उन मां ख़बर पई त हीउ वायरस इन क़िस्म जो डेडली आहे जेको नक मां वात मां ऐं अखियुनि जे ज़रिए ऐं साह जे नलुनि में वञी फासे थो ऐं अॻिते हली करे उन्हनि जे जीअं जिस्म में वञे थो त उन मां लखे ऐं करोड़े क़िस्म जा ॿिया वायरस जनम वठे थो ऐं साह जे नलुनि खे ऐं जितां हवा वञे थी उन्हनि खे ब्लॉक करे थो ऐं पोइ फेफड़नि ते असरु करे थो. ईअं उहो वधे थो. पर जेको साबुण आहे ऐं ॿिया सैनिटाइज़र्स आहिनि उहे उनखे मारे था विझनि. इहे नंढियूं वॾियूं ॻाल्हियूं जेके आहिनि पर उहो हिक खां ॿिए इंसान ताईं एवरेज सरासरी 1.6 खां 2.4 ताईं ॿियनि माण्हुनि ते कॉन्ट्रैक्ट थिए थो. उहो एवरेज सरासरी आहे. हिकु पेशेंट जेकॾहिं को अफेक्ट थी वियो त उहो एवरेज 2 या 2.5 माण्हुनि ताईं 1.6 to 2.4 ॿियनि माण्हुनि ताईं मार्बिडिटी जेके फैलाव हुनजो वधे थो. उहो घणे भाङे 3 खां 4 टाइम्स वधीक 70 इयर्स खां मथे वारनि माण्हुनि ते असरु करे थो. जेके 40 खां घटि वारा माण्हू आहिनि उन ते जेको इंसिडेंस जो रेट आहे उहो 0.2% आहे ऐं जेके माण्हू आहिनि उहे औरतुनि जे मुक़ाबले में ॿीणो लाइटली इम्कान आहे त उहे वधीक अफेक्ट थियनि औरतुनि जे मुक़ाबले में. घणे भाङे उन्हनि जो ॿार जो एक्सपोयर वधीक हुजे इन जे करे. हाणे घणा फैक्टर कहिड़ा आहिनि? उहे फैक्टर इहे आहिनि त खोड़ सारा केसिस अनडिटेक्टेड आहिनि, माइल्ड विचित्र क़िस्म जा आहिनि या को सिम्पटम उन में का निशानी न हुजे या उनजे मुतलिक़ का टेस्टिंग क्लियर न हुजे ऐं अहिड़े तरीक़े सां ही फैलजंदो सॼी दुनिया में. हाणे उनजे लाइ जेके ड्रग्स आहिनि उहे 3-4 क़िस्म जूं ड्रग्स आहिनि जेके हुननि थेरापेटिक ड्रग्स आहिनि. कुझु टेस्टिंग में आहिनि, कुझु टेस्ट जे अंदरि आहिनि. हिकिड़ी ड्रग आहे जंहिंखे एस्टेमरा सॾनि था. उहा अप्रूव्ड ड्रग आहे पर उन ड्रग जे बारे में आर्टरीज़ ऐं ॿियनि क़िस्मनि जी शयुनि सां बि लिंक्ड आहे. सो 5-6 ड्रग्स आहिनि जेके थेरापेटिक आहिनि, जेके HIV सां रिलेटेड आहिनि, के एंटी मलेरियल आहिनि, के एक्सपेरिमेंटल आहिनि, के इन्फ्लुएंशल आहिनि. कुझु हिकिड़ी क्यूबा जी ड्रग आहे जेके इंटरफिरोन अल्फा 2 बि सॾिजे थो, जे चाइना में करिश्मा कया उनखे सॾिजे थो इंफिरोन अल्फा 2 बि. उहा टेस्टेड आहे ड्रग. पाण हिन ते वरी वापसि पोइ ईंदासीं त ड्रग जी सियासत कहिड़ी आहे जेकॾहिं पाण खे टाइम मिलियो त. पाण पोइ चऊं था अॻिते हली करे इहो बुनियादी तारुफ़ थियो. इहो पोइ मुसलसल कॉन्टिजेंस थींदो वियो आहे. हिनजी मार्बिडिटी जेको फैलाव आहे, मॉर्टेलिटी माना हुनजी मौत जी शरत घटि आहे. ऑन एवरेज कुझु मुल्कनि में 0.5% आहे, किथे 2% आहे, किथे वधे थी, किथे घटिजे थी. पर जंहिं तरीक़े सां फैलियो आहे जंहिंखे चवनि था त कॉन्टिजेंट कर्व आहे, उहा कर्व जेकी आहे किथे सिधी आहे, किथे फ्लैट आहे, किथे हेठि पवंदड़ आहे. जिन मुल्कनि इन वबा जे कंट्रोल करण जे लाइ उपाउ वरिता उन उपाउ जा मॉडल मुख़्तलिफ़ आहे. उपाउ जा मॉडल इहे आहिनि त बाबा पहिरियां माण्हुनि खे टेस्ट कयो, पोइ उन्हनि खे आइसोलेट कयो, पोइ उन्हनि खे ट्रीट कयो ऐं अहिड़े तरीक़े सां तव्हां इन वबा खे कंट्रोल करे सघो था. इंटरवेन कयो ऐं जिन मुल्कनि सही माना में इंटरवेन कयो उन्हनि जूं कर्व वधण बजाए उहे फ्लैट थींदी वञनि थियूं पर ख़तमु कान थियूं आहिनि. उन्हनि इन सेंस में कंट्रोल करे वरितो आहे. सो इहा थी बुनियादी तौर जेकी करंट सिचुएशन आहे. यूरोप सभ खां वधीक एफेक्टेड आहे. डेवलपिंग कंट्रीज़ ख़ासि तौर साउथ एशिया, अफ्रीका ऐं जेके लैटिन अमेरिका कंट्रीज़ आहिनि उन्हनि जूं हेल्थ कैपेसिटियूं तमामु थोरियूं आहिनि ऐं उन्हनि वटि इंटेंसिव केयर यूनिट्स ऐं वेंटिलेटर्स जी खोट आहे ऐं पीपल जेके माण्हू आहिनि उन्हनि खे सोप जी फराहमी हुजे या फ्रीक्वेंटली हथ बि धोईंदा हुजनि
इन करे घणो इम्कान इहो आहे त उते अफेक्ट तमामु घणो हुजे ऐं उहे एक्सपोज़ बि घणो थियनि ऐं उन्हनि जी जेकी ट्रेड जी साइकिल आहे या सर्विसिस जी साइकिल आहे उनजो घणो दारोमदार तरक़ी याफ़्ता मुल्क एडवांस मुल्कनि जे मईशतुनि ते दारोमदार रखे थो। इन करे घणे भाङे उहो मुमकिन आहे त हुन बहराननि जा हू मुतासिर थियनि ऐं जिन माण्हुनि जो फ्रिक्वेंटली एक्सेस आहे ट्रेवलिंग सां एक्सेस आहे ऐं टूरिज़म ऐं ट्रेवल इंडस्ट्री सां तालुक़ आहे उते तमामु घणी डिसरप्शन जो इम्कान ऐं उहो असीं ॾिसूं पिया था। उन्हनि ते इकनॉमिक कास्ट बि वॾी आहे ऐं कास्ट जी नेचर बि मुख़्तलिफ़ मुल्कनि में थोरी वेरिएशन्स आहिनि उहे पाण इन्हनि बहसनि खे डिस्कस कंदा हलंदासीं। 11 मार्च ते WHO हिनखे जेको आहे पेंडेमिक करे डिक्लेयर कयो। हुन खां अॻु में 3-4 पेंडेमिक गुज़िरियल 10-15 सालनि में इबोला ॿियूं शयूं इहे WHO डिक्लेयर कंदी रही आहे। पाण जेकॾहिं उनखे हिस्टोरिकली बि ॾिसूं था त इहे वबाऊं के नयूं न आहिनि। पाण खे ख़बर आहे त 6वीं सदी में जॾहिं रोमन एम्पायर में प्रोडक्शन जो पैदावार जो अमल थोरो सुस्त थियो, आबादी घटिजण लॻी, सैनिटेशन जूं सहूलियतूं बहितर न हुयूं त उते पहिरियों वबाऊं 6वीं सदी में आयो। उन खां पोइ वॾे अरसे खां पोइ 14th सेंचुरी में यूरोप में जंहिंखे पाण ब्यूबोनिक प्लेग या कारो मौत या ब्लैक डेथ घणे भाङे 100 मिलियन 10 करोड़ माण्हू मुतासिर थिया, 25-2.5 करोड़ माण्हू गुज़ारे विया। ॿियो वॾो पेंडेमिक जेको पाण वेझड़ाई में ॾिसूं था 1918-20 जो जेको इन्फ्लुएंजा स्पेन में आयो उन में 50 मिलियन 5 करोड़ माण्हू मुतासिर थिया। 1981 में एड्स आई, उन में 2.5 करोड़ माण्हू मुतासिर थिया ऐं 3.5 करोड़ माण्हू एट अ टाइम HIV में रहंदा। उन खां पोइ वेझड़ाई में पाण ॾिसोसीं त इहे सारिस वायरस आयो हुयो 2002-3-4 में, उन 8000 केसिस थिया, कोई 750-800 माण्हू गुज़ारे विया। 2009 में एविएशन फ्लो थियो। उन एविएशन फ्लो में 1,51,000 खां 5,57,000 डेथ्स। वेझड़ाई में 4-5 साल अॻु में इबोला अफ्रीका में आयो जंहिंमें 11,000 माण्हू जी डेथ। हाणे पाण चऊं था त उन्हनि जो जेको बुनियादी फ़लसफ़ो आहे उहा ॻाल्हि सम्झण जहिड़ी आहे, वेरी इम्पॉर्टेंट आहे। उहा ही आहे त सॼी हिकु सदीअ में जेके सिहत जा पैटर्न्स आहिनि, जेके लकाव ऐं फिनोमेना आहिनि 100 साल जा, उन्हनि खे थोरो केयरफुली जांचजे। उन में को शक कान्हे को त गुज़िरियल 100 सालनि में हेल्थ जे मामले में खोड़ सारियूं एडवांसमेंट ऐं तरक़ियूं आयूं आहिनि ऐं ॿिए तरफ़ वरी असांखे हिकिड़ी नाउमीदी बि नज़र अचे थी। जेकी एवरेज इंसानी ज़िंदगी आहे उहा 100 सालनि में कोई चवनि था त 30 साल वधी आहे 20 सदीअ जी शुरूआत खां। ऐं जेके क्लासिक रवायती क़िस्म जूं डिज़ीज़िस हुयूं उहे या त ख़तमु थी वियूं या घटि थी वियूं। जीअं इहे नंढी माता हुई लिप्रोसी खे सिंधीअ में पाण जेको बि नालो ॾियो छा हूंदी लिप्रोसी सिंधीअ में तव्हांखे वधीक बहितर ख़बर हूंदी। अहिड़े तरीक़े सां सॼी दुनिया पोलियो बि ख़तमु करे छॾी। खोड़ सारे इलाइक़नि में अञा आहे पर टेक्निकली इहे मेडिकल साइंटिफिक ऐं टेक्नोलॉजी जे एडवांस जे करे डायग्नोसिस जूं नयूं टेक्निक अचण जे करे मर्द जी तशख़ीस करण जे करे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे जीवड़े जी ॼाण सुञाणप जे करे उहे बीमारियूं ख़तमु थियूं। पर हाणे हिकिड़ो ॿियो मामिलो सेकेंड वर्ल्ड वॉर खां पोइ वधियो आहे न पंहिंजे सॼी समाज में। ज़ाहिर आहे हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखणु घुरिजे जीअं रुॻो मेडिकल साइंसिस जा सच ऐं हक़ीक़तूं ऐं फैक्ट्स फिगर न आहिनि। वबाउ के ख़िला में न थींदियूं आहिनि, वबाउ इन समाज में थींदियूं आहिनि। तंहिं करे जेकॾहिं समाजी ढांचे खे सम्झण खां सवाइ पाण उन जे बारे में को हिकिड़ो सम्झ भरियो ॼाण भरियो को मौक़ुफ़ नथा रखी सघूं जेसिताईं उनजे समाजी तालुक़ खे न सम्झंदासीं। पाण जेकॾहिं उनखे समाजियात ऐं मुआशियात जे कॉन्टेक्स्ट में ॾिसूं, भले मेडिकल साइंसिस जी एडवांस तमामु घणी हुजे पर उन सॼी एडवांसमेंट ऐं तरक़ीअ जे नतीजे में
गुज़िरियल 200-250 साल जो जेकी समाजी तरक़ी आहे, जेकी मुआशी तरक़ी आहे, उन अमीर ऐं ग़रीब जे विच में हिकु वॾो फ़र्क़ु पैदा करे छॾियो आहे. उन अमीर ऐं ग़रीब फ़र्क़ जे करे हेल्थ जा जेके पैटर्न्स आहिनि, जेके बीमारियुनि जी नेचर आहे, जेके नयूं बीमारियूं अपीयर थियनि थियूं ऐं पुराणियूं बीमारियूं गुम थी थियूं वञनि, उहो मैकेनिज़म सम्झण आम आहे. जे पाण चऊं था त 70-80 खां पोइ हिकु वॾे क़िस्म जो अणबराबरियूं पैदा थी वियूं जेके अमीर ऐं ग़रीब मुल्कनि में, त पोइ जेके मुल्क ग़रीब हुआ उन्हनि में इन्फेक्शस डिज़ीज़िस हिकिड़नि मुल्कनि में त ख़तमु पियो थी, त वरी ॿियनि मुल्कनि में उहे ज़हूर पियो थी. हाणे उनजो मिसाल अवांखे जेकॾहिं ॾिजे त खोड़ सारियूं डीजनरेटिव डिज़ीज़िस जेके हिकिड़े वक़्त में ख़तमु थियूं, उहे क्रानिक डिज़ीज़िस बि हुयूं. पर इहा ग़लती थींदी, फाश ग़लती, त वरी तव्हां ॾिठो त मलेरिया, कालरा ऐं टीबी, डेंग बीमारियूं, उहे जेके क्लासिकल बीमारियूं हुयूं जेके 50-100 साल अॻु में ख़तमु थियणु खपंदियूं, उहे वरी 70-80-90 जे ॾहाके में, ऐं जेके तव्हां पाण असां जहिड़नि ग़रीब मुल्कनि में डेंग, टीबी, कालरा, मलेरिया वरी वक़्फ़े सां अपीयर थींदियूं रहियूं आहिनि. वेझड़ाईअ में मां ॾिठो त 80-90 में एड्स जी बीमारी, इबोला ऐं इहे इन्फेक्शस क़िस्म जूं जेके वबाऊं आहिनि, इहे वरी वापसि अचनि. उहे टोटलिटीअ में ख़तमु कान थियूं आहिनि. हाणे जेको पब्लिक हेल्थ जो सिस्टम आहे, उहो हिन ऑल ऑफ सडन ओचिते हिकिड़े तर्जुमे में पइजी थो वञे त बाबा हिनखे ओवरकम कीअं कयूं. हुन मसइलो की छा आहे त हेल्थ प्रोफेशनल्स या सरकारी पॉलिसियूं रुगो डिज़ीज़ जे डिसअपियरनि खे सम्झनि त थियूं. नयूं टेक्नोलॉजियूं पिया आहिनि, उहो सोचे सभु ॾेई आहे त बाबा लेबॉर्ट्रियूं बि वधनि थियूं ऐं सरकारी बि वधे थी, ट्रीटमेंट जा तरीक़ा बि वधनि था, बैक्टीरियाज़ खे बि सिखण में मदद मिले थी, DNA बि डीकोड करे थो सघिजे, पैथोजन जी बि डायग्नोसिस थी वञे. पोइ इहो आहे त उन्हनि खे डील करण जे लाइ सॼे समाज में मेडिकल साइंसिस जे थ्रू हिकिड़ा वेपन्स आहिनि, ड्रग्स आहिनि, वैक्सीन्स आहिनि या पेस्टिसाइड्स आहिनि जेके मलेरिया खे बि किल करनि ऐं जेके डिज़ीज़िस कैरियर्स आहिनि उन्हनि खे बि ट्रीट करे सघनि ऐं जेके माइक्रो ऑर्गेनिज़म जो थ्रेट आहे उनखे बि हैंडल करे था सघनि. हाणे रफ़्ता उहा ॻाल्हि हीअ आहे त हिन में हिकिड़ी ॻाल्हि प्रोमीतीअ जी बि आहे त असीं एॾी वॾी एडवांसमेंट कई आहे ऐं मुआशी इदारा बि जीअं वर्ल्ड बैंक IMF आयो, सॼी दुनिया में मुआशी तरक़ी बि वधे थी ऐं जीअं त गुरबत जो ग्रेजुअली स्लोली ख़ात्मो थिए थो ऐं माण्हू आहे त एवरेज जेको आहे पैदावारी एफ्लुएंस बि वधी वई आहे. पैदावार बि जेके 50-100 सालनि जे मुक़ाबले में अनप्रेसिडेंट आहे, वॾी पैदावार आहे सॼी दुनिया में ऐं टेक्नोलॉजी बि घणे भाङे अवेलेबल आहे ऐं डेमोग्राफर बि इहे सभु चवंदा त जीअं त इन्फेक्टिव डिज़ीज़िस ख़तमु थी चुकियो आहे, इन करे हाणे दुनिया जी पॉपुलेशन जी लाइफ एक्सपेक्टेंसी एवरेज एज वधंदी थी वञे. इन करे जेके ॿारनि सां रिलेटेड, एज सां रिलेटेड बीमारियूं आहिनि उन्हनि ते घणो ध्यानु ॾिजे ऐं जेके पोइते पियल मुल्कनि में या न्यू बॉर्न या ॿारनि सां रिलेटेड या पब्लिक हेल्थ सां जेके रिलेटेड बीमारियूं आहिनि उहे पोइते पियल मुल्कनि जूं आहिनि. अॻिते वधियल मुल्कनि में ओल्डर पीपल जी पॉपुलेशन वधीक आहे, सो सॼो ध्यानु हुन पासे. सो सॼी ॻाल्हि जो मतिलबु 100 साल जे तजुर्बे मां जेकी बीमारी, उनजो फैलाव, उनजा तौर तरीक़ा, उनखे डील करण जी जेकी पाण सॼो था एपिडेमोलॉजिकल सोच आहे, उहो उन तारीख़ी सोच मां मेडिसन जी साइंसिस मां जनम वठी पोइ साइंस खे अॻिते वधाए. हा, उन में हिकिड़ो ख़तरनाक क़िस्म जो मर्ज़ इहे आहे त उहो घणे भाङे हिकु तरफ़ फिक्री सोच में लहवारो आहे. उहो सभु चवनि था त हेल्थ प्रोटेक्शन ऐं हेल्थ जे मुतलिक़ जेको आहे उहो तमामु घणो महदूद ऐं जाग्राफियाई ऐं कचे क़िस्म जो हिकिड़ो एटीट्यूड आहे. छो त हुननि खे ॿिए समाजी प्रोसेस में जेके समाजी तालुकात बदिलजनि था ऐं जेके आबादी जा तौर तरीक़ा वधनि था, जेके खाइण पीअण जूं आदतियूं आहिनि, असांजे लैंड जो इस्तेमालु कयूं था या डिफॉरेस्टेशन कयूं था या जेको माहौलियाती तब्दीलियूं आहिनि, उहे इन एपिडेमोलॉजिकल मॉडल खे भई बीमारियुनि जो अचणु, बीमारियुनि जो अकर थियणु, उन्हनि जो फैलाव, उन्हनि जी ट्रीटमेंट ऐं
कहिड़े क़िस्म जा मोखिया ऐं बीम थियण जा चांसिस वधनि था। अॼुकल्ह पाण जेके फैक्ट्स फिगर पे ॿुधायो त 6 सदीअ में जेके समाजी डिसरप्शन हुई, सैनिटेशन जूं फैसिलिटियूं घटि हुयूं, प्रोटेक्शन जे घटि हुअण जे करे सो पूरो जो पूरो जेको रोमन अंपायर हो ऐं पुराणियूं जेके शहर हुया उहे उन हिसाब में उन वबाउनि जो शिकार थिया। अहिड़े ई तरीक़े सां 14वीं सदीअ जो जेको फ्यूडलिज़म हो, उन ज़माने जो जेको रही समाज हो, उन में इन वबाउनि जे करे हिकु वॾी आबादीअ जी डिक्लाइन थी ऐं वॾे अरसे ताईं पैदावार जी खोट पई रही। एज़ अ रिज़ल्ट छा थियो त जेके सॼी दुनिया में नेविगेशन ऐं सेलर्स हुआ उहे एशिया मां ट्रेवल करे विया, प्रिसाइज़ली 1338 में वञी उन्हनि खे इन्फेक्ट कयो ऐं पोइ छा थियो, उहो सॼो जो सॼो इंफ्रास्ट्रक्चर उन वबाउनि जे करे मिलियंस ऑफ द पीपल, ऑलमोस्ट ऑफ योर पॉपुलेशन हुआ वाइप आउट। अरे ये हिस्टोरिकल चेंजिस एंड सर्कमस्टेंसेस पंहिंजी 20 सदीअ जी पॉपुलेशन उहा 7 बिलियन आहे। पॉपुलेशन जूं डेंसिटी तमामु घणी गुथियल आहिनि। पेट्रन्स जेके असांजे रहण जा पेट्रन्स आहिनि उहे मुसलसल अवां ॾिसो त पहिरीं अर्बन ऐं नंढा नंढा शहर ऐं अर्बनाइज़ेशन वञनि था। मीन्स ऑफ प्रोडक्शन एक्सटेंसिव जेके असांजा पैदावार जा ज़रिया आहिनि ऐं जेकी टोटल ग्लोबल पैदावारी खातो आहे उहो पंहिंजी तारीख़ में अनप्रेसिडेंट आहे ऐं उन्हनि जो तालुक़ बाक़ी सॼी फितरत सां, पैथोजन सां, इंसेक्ट सां, बीमारियुनि सां, रिज़र्वायर सां ऐं जंगली जीवत सां ऐं बीमारियुनि सां सौ सिधो तालुक़ आहे। हिकिड़ो जेकॾहिं तव्हां साउथ अफ्रीका में या अफ्रीका में या दुनिया जे ॿियनि मुल्कनि में ॾिसो त इहे जेके ख़ासि क़िस्म जा बुखार, मुदे जा बुखार, कंध तोड़ बुखार ऐं इहे सौ सिधो रिलेटेड उन्हनि जे समाजी कंडीशन्स ऐं पैदावार जे तरीक़नि सां आहिनि। ख़ासि करे ताउन ऐं कुअनि जूं बीमारियूं जॾहिं तव्हां लैंड ऐं फूड सां रिलेटेड एक्टिविटी लैंड ते कयो था, ग्रेन सां रिलेटेड आहे। इहे हिंदुस्तान में पॉपुलेशन जे करे जेके चीता आहिनि, जेके नांग आहिनि या जेके कुआ आहिनि, उहे जहिड़ो की आबादीअ जो हिसो थी विया आहिनि। उहे इन जे करे जो इंसानी जेकी सरगर्मी आहे, मुआशी सरगर्मी, उहो उन समाज में थिए थी जिते तव्हां सां गॾु एनिमल्स बि रहनि था, जंहिंसां गॾु तव्हांजी यंग जनरेशन्स डेवलप थियनि थियूं ऐं एज़ अ रिज़ल्ट जेके जायंट सिटीज़ दुनिया में जेके वॾा वॾा शहर ऐं उन में जेके स्लम पैदा थियनि था, उन मां ई हिन क़िस्म जूं बीमारियूं जनम वठनि थियूं, जिन खे पाण बि मलेरिया, डेंगू या इरिगेशन, जिते जिते सॼी दुनिया इरिगेशन ऐं पाणीअ सां रिलेटेड ऐं राइस प्रोडक्शन जा बेल्ट आहिनि, उते इन क़िस्म जी मलेरिया फ्रीक्वेंटली अचे थी ऐं मस्किटो ट्रांसमिट करे थो ऐं इहे बीमारियूं इहे जनम वठनि थियूं। जेकॾहिं वॾा शहर जेके बैंकाक आहे, कलकत्तो आहे, दिल्ली आहे, रियो डी जेनेरो, मैक्सिको सिटी, इन में जेकॾहिं पॉपुलेशन 10 खां 20 मिलियन माना 1 करोड़ खां 2 करोड़ जी पॉपुलेशन आहे, त घणे भाॻे उते बीमारियुनि थियण जो चांस वधे थो। तंहिं करे बीमारियुनि खे ट्रांसमिट जॾहिं थियनि, डिज़ीज़िस जेके वबाई क़िस्म जूं बीमारियूं आहिनि, उन्हनि जे लाइकलीहुड जो सॼो सौ तालुक़ असांजी समाजी मुआशी सरगर्मी ऐं फितरत ऐं क्लाइमेट ते न रुॻो असरअंदाज़ थिए थी, पर उन मां असर बि वठे थी। उन सॼे माहौलियाती असर खे सम्झण खां सवाइ अवां जेसीं ताईं इंसानी जेकी तरक़ीअ जो प्रोसेस आहे समाजी ऐं पूरे समाज जी जेकी ओसर आहे, इहा जेकॾहिं न सम्झंदासीं ऐं प्रिसाइडली फॉल्ट इहो आहे त इंसान ज़ात पंहिंजो पाण पंहिंजी गॾियल सोच में इन इर्तिका खे न सम्झो आहे। इहा इन इर्तिका खे सम्झण जो मसइलो इहो आहे त जेके असांजे आस पास हिकिड़ा ऑर्गन्स रहनि था, हिकिड़ी लाइफ रहे थी ऐं जेके ॿियूं स्पीशीज़ रहनि थियूं, उन्हनि सां जेको असांजो इंटरेक्शन आहे उहो पूरी फितरत जे लाइ हिकिड़ो चैलेंज साबित थियो आहे न, कि 7 अरब इंसाननि जो जेकी मुआशी ऑर्गेनाइज़ेशन आहे, उहो जंहिंखे पाण चऊं था त नेचुरल मेटाबॉलिज़म, नेचुरल मेटाबॉलिज़म त ह्यूमन इंटरेक्शन नेचर सां कहिड़ो आहे ऐं उन
उन नेचर जे मुक़ाबले में असां उन ऑर्गेनिज़म जा एंटीबायोटिक्स में एडॉप्ट कयूं था, एग्रीकल्चर में पेस्टिसाइड्स ऐं इंसेक्टिसाइड बि इस्तेमालु कयूं था, असांजे माइक्रो ऑर्गेनिज़म्स खे रेज़िस्टेंट जेके एंटीबायोटिक्स आहिनि उहे बि डेवलप कयूं था। हाणे उनजो नतीजो कहिड़ो आहे त हिकिड़े क़िस्म जूं वलनरेबिलिटियूं ऐं ख़तरा पैदा करे छॾिया आहिनि। हाणे जेकी पब्लिक हेल्थ जो जेको सिस्टम आहे उहो इन दुनिया जे फितरती तारीख़ सॼी फितरत सां इंटरेक्शन खे उन सेंस में स्टडी नथो करे त बाबा ही जेके स्पेशीज़ आहिनि, जेकी उनजी इर्तिका आहे, जेको हे असांजो फितरी इकोलॉजी आहे ऐं जेकी असांजी समाजी साइंस आहे। हाणे तव्हां जेकॾहिं ब्रॉडर सेंस में हिनखे ॻंढियो त पूरी इंसानी जेकी इर्तिका थी ऐं जेकी असांजो फितरत सां लाॻापो थियो ऐं जेकी समाजी साइंस आहे पंहिंजी मुआशी सरगर्मी में फितरत सां इंटरेक्ट करण जी, उन ते हिकिड़ो वॾो में वॾो ओपिनियन ही आहे त जेके पूअर जेके ऑपरेस पीडियल माण्हू आहिनि उहे पंहिंजे इन इंटरेक्शन में सिहत जे मामले में सभ खां वधीक थ्रेट ते आहिनि। सबबु छा आहे त जेको असांजो स्ट्रक्चर आहे, जेकी वॾे पैमाने ते असीं सोचूं था त जेके असांजा फिक्री क़िस्म जा मुग़ालता आहिनि न, हिकिड़ो मुग़ालतो त ही हुयो, फिक्री मुग़ालतो हिकिड़ो ही हुयो त बाबा जेकी साइंटिफिक ट्रेडिशन आहे यूनिवर्सिटियुनि में उनखे एतिरो नंढो ऐं सोसाए ऐं सोढ़ो करे छॾियो आहे जो कंहिं बि प्रॉब्लम खे सम्झण जे लाइ उनजो जेको समालेस्ट एलिमेंट आहे हिकिड़े ख़ासि वक़्त में त बाबा हाणे इहो सेल छाजो ठहियलु आहे, हाणे हीअ बीमारी छाजी ठहियलु आहे, तंहिं करे उहा साइंटिफिक इन्वेस्टिगेशन हिकिड़े महदूद सोच जो शिकार आहे। सभ खां वॾो मुग़ालतो त इहो आहे त सॼी दुनिया में जेके इंटेलेक्चुअल बायसिस आहिनि कि भई उनखे ब्रॉडर पस मंज़र में इंटेलेक्चुअली प्राग्मेटिकली तव्हां उनखे उनजूं थ्योरियूं डेवलप कयो ऐं इंसानी जेकी ओसर ऐं तारीख़ आहे उनखे मजमूई तौरु ॾिसो, न कि उनखे हिकिड़े ख़ासि पाइदार नंढड़े पैमाने में ॾिसो। हाणे पाण इहा ॻाल्हि सम्झूं त जेको हेल्थ जा सिस्टम आहिनि उहे समाजी तौरु केतिरा रिस्पॉन्सिबल आहिनि, फितरती तौरु केतिरा रिस्पॉन्सिबल आहिनि, उहे इन्वायरमेंटली जस्टिस करे सघनि था या न, ऐं जेके समाजी इनइक्वलिटीज़ आहिनि उन्हनि खे बि एड्रेस करे था सघनि या न। तो जेके फितरती हेल्थ जा सिस्टम्स आहिनि उहे इन सॼी जेकी असांजे आसपास हिकिड़ी पैथोजन्स आहिनि, एनिमल्स आहिनि, ॿियूं स्पीशीज़ रहनि थियूं, उन्हनि जा असांजो सोशोलॉजिकल ऐं फितरी जेको अमल आहे उन मां ही समूरा समाजी डायमेंशन्स बि निकिरनि था ऐं ॿिया बि निकिरनि। हाणे इहो थियो हिकिड़े हद ताईं बैकग्राउंड। पाण पंहिंजे बहस ते वापसि था अचूं, जेको ही आहे त तव्हां ॾिसंदा हूंदव त जेकी ही स्लाइड आहे उन में पाण चऊं था त हाणे सनत ऐं सर्विसिस जो शो बंदि थिए, ख़ासि तौर ते हिनजो इफेक्ट आहे। उहो इफेक्ट कहिड़ी नोयत जो आहे, पाण हुन ते बहस ही था कयूं त हाणे हिन वबा जे अचण जे करे सॼी दुनिया में हिकिड़ो त जेकी खपत आहे उहा अॼु तणाव करे खी ऐं उनखां पोइ जेको पैदावार जो अमल आहे उहो सुस्त थियो आहे ऐं सिहत जा जेके बि शोबा आहिनि उन्हनि ते हिकिड़ो बर्डन वधी वियो आहे। ज़ाहिर आहे 45 लख माण्हू ऐं उनजी जेकी प्रोजेक्शन्स आहे, रुगो जेको यूनिवर्सिटी ऑफ लंडन किंग्स कॉलेज जी प्रोजेक्शन आहे त जेकॾहिं अमेरिका सीरियसली इंटरवेन न कयो ऐं माण्हुनि जूं टेस्टूं न कयूं, उन्हनि खे आइसोलेट न कयो, सोशल डिस्टेंसिस न कई त 11 लख माण्हू रुगो जो ख़तरो आहे। 2 लख खां 11 लख माण्हुनि मरण जो रुगो अमेरिका में। सॼी दुनिया में उन्हनि उनजा हिकिड़ा मॉडल ठाहे करे इहे पेश करण जी कई त रुगो सिहत जा सिस्टम मुतासिर थींदा ऐं जेके सॼी दुनिया जूं सर्विसिस आहिनि, जेके ख़िदमतूं आहिनि, उन्हनि जो समूरनि शोबनि ते सख़्तु हमिलो थियो। उन सख़्तु हमले जे नतीजे में घणनि खे त
हिकिड़ो कार्डियक अरेस्ट चयो न, एयरलाइन इंडस्ट्री खे त जहिड़ो दिलि जो दौरो पइजी वियो, सॼी दुनिया जा जहाज हिकु ई वक़्तु बीहजी विया आहिनि, ट्रेवल ऐं टूरिज़म बंदि थी वई आहे, ऐं कुझु त जेके कंपनियूं आहिनि बिन अक़वामी उहे हिकदमि वेहिजी वियूं आहिनि, उन्हनि ते इफेक्ट तमामु घणो तेज़ पियो आहे। ऐं जेकॾहिं तेल जी क़ीमतुनि में पाण ॾिसूं त जॾहिं सॼी दुनिया जी जेकी तलब आहे उहो तेल जी क़ीमतुनि जी घटिजी वई आहे। अमेरिका में जेके शेल ऑयल जा जेके प्रोडक्शन आहे उहो पंहिंजी जुलाई अगस्त जी ऑर्डरिंग में वञी नेगेटिव प्राइसिस ते बीह रहियो आहे। सॼी दुनिया जूं स्टॉक मार्केटूं बीहजी वियूं आहिनि, उन्हनि जूं इंडेक्सिस किरी पियूं आहिनि, या जेके सॼी दुनिया जा मुल्क आहिनि हाणे जेकॾहिं मुआशी सरगर्मी न आहे त उन्हनि मुल्कनि जे टैक्स रेवेन्यूज़ जे घटि थियण जो इम्कान आहे, ऐं घणा बैंकरप्ट थी विया आहिनि। जेके क्रेडिट मार्केटूं आहिनि उन्हनि जे लाइ हिकिड़ो इंतशार फैलियो आहे, माण्हू बेरोज़गार थींदा, इंश्योरेंस क्लेम कंदा अनएम्प्लॉयमेंट जो, ऐं उन खां अलावा जेके ख़िदमतूं या इंश्योरेंसिस थियल हूंदियूं उन्हनि खे वॾो में वॾो नुक़सानु पवणो आहे। ऐं छाकाणि त हे क़िस्म जो जेको बुरान आहे, क्राइसिस आहे, जंहिंमें हिकु ई वक़्तु तव्हांजी प्रोडक्शन में, पैदावार जो अमल में, डिस्ट्रीब्यूशन जो अमल में, कंज़म्पशन जो अमल में ऐं एक्सचेंज जो अमल तमामु घणी तेज़ रफ़्तारीअ सां हिकिड़ी क्राइसिस ऐं बुरानी कैफ़ियत में अचे। पाण उन जे डिटेल्स में ईंदासीं, पर उन में जेकी दर्जाबंदी आहे उहा दर्जाबंदी आहे त सभ खां वधीक उन में जेके अफेक्टेड माण्हू आहिनि उहे घणे भाङे पोइ तबिका आहिनि, ग़रीब माण्हू आहिनि। 1.6 अरब माण्हू चवंदा त उहे डायरेक्टली मुतासिर थींदा, ऐं 25 खां 30 करोड़ माण्हू बेरोज़गार थियण जो ख़तरो आहे, जेके ILO जी रिपोर्ट आहे। हाणे इन क़िस्म जे बुराननि वॾे अरसे में इहा नंढी ऐं शॉर्ट टर्म पिक्चर इहा आहे। हाणे 2008 या 7 में जेके बुरान आया उन में त ईअं हुयो न त उहे बुरान वबाई न हुआ, बुरान हुया मालियाती, हाउसिंग जा, स्टॉक मार्केट जा, बैंकुनि जा। उनखे भला हमेशह जॾहिं दुनिया में बुरान ईंदा आहिनि मालियाती क़िस्म जा, उन्हनि खे ठीकु करण जा स्टिमुलेंट पैकेज हूंदा आहिनि, हेलीकॉप्टर मनी हूंदी आहे, मर्कज़ी बैंकूं विच में अची वेंदियूं आहिनि, ऐं गवर्नमेंट एक्सपेंशनरी फिस्कल पॉलिसी ॾेई करे उहो हथरादू तौरु माण्हुनि जी तलब वधाईंदा आहिनि, मार्केटनि में वञनि, उन्हनि जे खीसे में पैसा हुजनि, कंपनियुनि खे पैसा ॾिजनि, उन्हनि जे खसारनि खे एड्रेस कजनि, ऐं वरी इकनॉमी जो पीथो ॿीहर हलाइजे। पर हाणे हिननि बुराननि में हाणे जेके मर्कज़ी बैंकूं आहिनि उहे जेकॾहिं स्टिमुलेंट पैकेज बि ॾियनि, कंपनियुनि खे पैकेज बि ॾियनि, पर जीअं त सॼी दुनिया में लॉकडाउन थियनि, माण्हू पंहिंजे घरनि खां निकिरनि कान था, ख़ौफ़ आहे, ऐं जेसिताईं उहो पीथो जेसिताईं वरी ॿीहर न हलंदो त पोइ तेसिताईं बुराननि जे ख़तमु थियण जी का इमीडिएट चांस न आहे। उन में रहंदो हिक ॿिए सां जेको टेंशन ऐं छिकताड़ आहे उहा वञा वधीक थींदी। ॻाल्हि चवण जी हीअ आहे त पाण जहिड़ा मुल्क जेके थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ में, एशिया, अफ्रीका ऐं लैटिन अमेरिका में उहे अॻ में मकरूज़ क़िस्म जा मुल्क आहिनि, उन्हनि जे पहिरियां ई ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स जो कर्ज़ो आहे। हाणे जेकॾहिं को माण्हू कर्ज़ ॾींदो, सॼी दुनिया में जेके कर्ज़ ॾींदड़ बैंकूं आहिनि उहे ख़ुदि पाण क्राइसिस में आहिनि, ऐं उनजो सभ खां वॾो में वॾो जेको नुक़सानु पवंदो उहो त पवंदो ई पाण जहिड़नि ग़रीब मुल्कनि जे उन्हनि तबिकनि ते जेके बुनियादी तौरु ग़रीब तबिका आहिनि। इहे जेकॾहिं असां ॾिसूं था त ओवरऑल जेकी सॼी दुनिया जी फंक्शनल सप्लाई जो चेन आहे उहो सॼो जो सॼो डिस्टर्ब थियो आहे। कंपनियूं सॼी दुनिया में अफेक्ट थियूं आहिनि, मिलियंस जेके माण्हू आहिनि, लखनि जी तइदाद में उन्हनि पंहिंजूं जॉब्स विञायूं आहिनि, ऐं उहो बि हिकु ॿिनि महीननि जे अंदरि। ऐं उहा रोज़ु अख़बारनि में पढ़ो था त का कंपनियूं वॾियूं में वॾियूं पंहिंजूं ऑपरेशन्स बंदि थियूं करनि, या पंहिंजा जेके उन्हनि जा तख़मीन आहिनि, जेके उन्हनि जे वाधारे ऐं ग्रोथ रेट्स आहिनि, ऐं उन्हनि जी जेके रोज़गार में एम्प्लॉइज़ आहिनि उन्हनि खे रोज़ पंहिंजे नौकरियुनि मां कढनि था। कंज़्यूमर जेके माण्हू ख़र्चु करण वारा आहिनि उन्हनि जी पैटर्न्स में अव्हांखे ख़बर पवंदी त सॼी दुनिया जूं ग्लोबल मार्केट्स ॿुधाइनि थियूं वॾी तेज़ीअ सां उन्हनि में लाथ आई आहे। उन्हनि जी जेकी मालियाती चुरपुर आहे उहा काफ़ी कमज़ोर थी वई आहे। हाणे
जीअं यूरोप आहे उन्हनि इहा कैलकुलेशन कई आहे त ऑन एवरेज सॼी दुनिया में 2.4% खां 3% ताईं पॉसिबल आहे त सॼी दुनिया जी जेकी मईशत आहे उन में उनजे वाधारे में ग्रोथ में या उनजे आउटपुट में 3% लाथ अचे। पर इहे समूरियूं जूं समूरियूं जेके एस्टिमेशन्स आहिनि उन मां अंदाज़ो इहो आहे त इहे अॻिते हली करे ग़लति साबित थींदियूं। सबबु छा आहे त जॾहिं सेकेंड वर्ल्ड वार में मुआशी लात आई हुई त उन में अनएम्प्लॉयमेंट जो जेको रेट हुयो उहो 24 खां 26% हो ऐं अनएम्प्लॉयमेंट जी जेकी ओवरऑल सॼी दुनिया में लात हुई उहा 2%। पर हिन दफ़े जेकॾहिं पाण ॾिसूं था त सॼी दुनिया में जेकी तलब आहे ऐं जेकी सप्लाई जो शाक आहे उन में जेके मुआशी टूल्स हूंदा आहिनि न गवर्नमेंट वटि मर्कज़ी बैंकुनि वटि जेके पाण सॾींदा आहियूं फायर पावर ऐं उन जे लाइ तमामु घणा महदूद फायर पावर आहिनि त हू पंहिंजी जेकी नाणे जी पॉलिसी आहे या जेकी ख़र्च करण जूं पॉलिसियूं आहिनि उहे हिन क़िस्म जी सूरत हाल में कमु कंदियूं या न कंदियूं। उहे औज़ार ऐं वेपन जेके हथियार उन्हनि वटि आहिनि उहे पोटेंशियली हिन क्राइसिस खे मोड़ ॾेई सघंदा या न। उहो पुराणनि बहराननि जे मुक़ाबले में हे वारो जेको मुआशी बहरान आहे उहो पाण साफ़ ज़ाहिर आहे त जीअं पंहिंजे हुकुमराननि जे चहिरनि ऐं पॉलिसियुनि मां लॻे थो सॼी दुनिया में उहो को मुख़्तलिफ़ कान्हे। तंहिं करे हिन में जेके मौजूदा वक़्त में आमदनी जा या एक्सपेंडिचर्स जा या मेडिकल केयर जे एक्सपेंडिचर वधण जा जेके मुआशी लॉसिस आहिनि उहे अनप्रेसिडेंट आहिनि, उहे तमामु घणा वॾा आहिनि। उन में जेकी पेंडेमिक जेकी वबा जी मईशत आहे उहो ॿुधाए थी त हीअ जेकी रिस्क आहे उहा न रुॻो असांजी हेल्थ सां रिलेटेड आहे पर उहा मुआशी सेंस में पंहिंजो पाण सां तमामु घणो रिलेटेड आहे। जेकॾहिं पाण इन पुराणनि समूरनि वबाउनि जो तजिज़ियो था कयूं जंहिंमें पाण चवंदा त 1918 में सदी अॻ में जेकी वबा आई उन 4 मिलियन माण्हू मरी विया। जेकी सदीअ में आई हुन में 6 करोड़ माण्हू मरी विया। पर उन्हनि समूरनि वबाउनि जे नतीजे में जेकी मईशत जी टोटल कास्ट हुई उन ज़माने में 100 सदियूं अॻ में उहो चवंदा 4 ट्रिलियन आहे। हाणे उहो 4 ट्रिलियन उन ज़माने जी मईशत हाणे वारी मईशत 100 सदियूं अॻु जी मईशत। हाणे बि माण्हू चवनि था त ओवरऑल सॼी दुनिया जी जेकी टोटल मईशत आहे उहा 75 ट्रिलियन डॉलर आहे। उनखे 3% जे हिसाब सां वधणो हुयो। पर जेकॾहिं हिन वबा उन ते स्पीड ब्रेकर हणी छॾियो आहे, हिकिड़ो सर्किट ब्रेकर हणी छॾियो अथई, हिकिड़ो हार्ट अटैक थियो आहे वबा जे सूरत में। हाणे उन में सीनरियो चवनि था जीअं हाणे अमेरिका जी हिकिड़ी स्टडी आहे उन सीनरियो हिन क़िस्म जो ॾिनो आहे त जेकॾहिं अटैक 20% आबादीअ ते थिए ऐं 0.1% माना 1% जो बि 9 हिसो जेकॾहिं माण्हू मुतासिर थियनि त पोइ सिवियरिटी हीअ थींदी या चइजे त बाबा 30% आबादीअ ते जेकॾहिं अटैक थो थिए ऐं उन मां अफेक्टिव माण्हू 2.5% जेकॾहिं मरी बि वञनि त पोइ GDP जो जेको अमेरिका ते इफेक्ट आहे उहो 1.5% पवंदो। ऐं जेकॾहिं माइल्ड क़िस्म जो वॾो में वॾो अटैक थिए त उहो 3 खां 4 या मुमकिन आहे 5% ताईं। हाणे वर्ल्ड बैंक चए थो त सॼी दुनिया में जेके ग्लोबल क़िस्म जी GDP आहे उनजो हींअर ताईं जेकी कैलकुलेशन हीअ आहे त सॼी दुनिया में 2.2% GDP घटिबी निस्बतन माइल्ड क़िस्म जे अटैक में या 3 ट्रिलियन डॉलर जी इक्विवेलेंट GDP घटि। ॿियूं खोड़ सारियूं साइंसी इल्मु इहो ॿुधाए थो त 11,000 डेथ थिया एबोला में त टोटल जेको वेस्ट अफ्रीका जी इकनॉमी उन्हनि जो टोटल लॉस जेको आहे उहो 55 अरब डॉलर। ऐं रुॻो जिते एबोला थियो हुयो उते उन्हनि जी जेकी मजमूई क़ौमी पैदावार हुई उन में 20% लाख आई। हाणे इहे तजुर्बा आहिनि पर हींअर टाइम मुख़्तलिफ़ आहे। हाणे वारी जेकी वबा आहे उनजी नोयत हिकिड़े मुल्क जी न आहे, उहो त ग्लोबल नोयत जी आहे। ऐं घणे भाङे
जेको इफेक्ट आहे उनजो उन्हनि एडवांस मुल्कनि में बि या पोइते पयल मुल्कनि में वॾो में वॾो इफेक्ट जेको आहे उहो लोअर मिडल इनकम कंट्रीज़ ते उहे अहिड़ा मुल्क जिन जी आमदनी जेकी आहे 3 खां 8,000 डॉलर जे विच में आहे या $2,000 जे 2,000 खां 8,000 डॉलर जे विच में आहे या हे उहो वक़्तु आहे जॾहिं तव्हां ॾिसो त व्याज जी जेकी श्रेय आहे उहा तारीख़ी तौर सफ़ा उन में लाथ आहे उहो ज़ीरो आहे उहो नेगेटिव आहे जापान में इन जो मतिलबु छा हूंदो आहे व्याज जी श्रेय माना एतिरी सस्ती आहे त सरमायो जेको आहे उहो डिस्पोजेबली अवेलेबल आहे जेको वञे ऐं जेको आहे बैंकुनि खां कर्ज़ु वठे कंपनियूं कर्ज़ु वठनि उन ते व्याज जी का शरह ई कान्हे माना मुफ़्त में पैसा मिलनि था जेकॾहिं तव्हांखे का इकनॉमिक सरगर्मी करणी आहे तव्हां ॾिसो त गुज़िरियल 8-10 सालनि खां जेकी व्याज जी श्रेय आहे उहो तरक़ी याफ़्ता मुल्कनि में सफ़ा ज़ीरो आहे तरे ते आहे छो त उन्हनि खे उहे इकनॉमियूं हलाइणियूं आहिनि ऐं हींअर हाणे वारी जेकी दुनिया जी मैशत आहे उहा सॼी दुनिया जी मैशत पाण में इंटीग्रेटेड आहे मिलियल जुलियल आहे हिक ॿिए ते असर अंदाज़ करे थी ऐं उनजा जेकॾहिं हिकिड़े मुल्क ते जेकॾहिं इफेक्ट थियनि त उनजो स्पिल ओवर इफेक्ट जेको आहे सॼी दुनिया जी सप्लाई चेन ते वॾो आहे हाणे जीअं पाण ॾिठोसीं त इज़ वेरी इंट्रस्टिंग भई जेके बायोमेट्रिक आहिनि जेके बॉर्डर्स आहिनि जेके सिक्योरिटी ऑपरेटर्स आहिनि माण्हुनि खे वॉच करण वारियूं आहिनि उहे सभु खिल जोगा थी पिया आहिनि छो त हीउ जेको वबा आहे उहो न पासपोर्ट थी कैरी करे न हुनजो को बायोमेट्रिक्स आहे न हुन बॉर्डर जी का सोच ऐं सम्झ आहे उहो त सॼी दुनिया में ईअं वकोड़जी वियो आहे तंहिं करे जेके क़ौमी रियासतूं बॉर्डर ठाही वेठी आहे या माइग्रेशन खे रोके थी या माण्हुनि जी सर्विलेंस करे थी या सॼी दुनिया जो ग्लोबल सरमायो जीअं फैलिजे थो हाणे हिन वबा छा कयो आहे त सॼी दुनिया जे मालियाती सिस्टम खे न रुगो बीहारे छॾियो आहे पर हिन पंहिंजो पाण खे वबा फैलाए छॾियो आहे तंहिं करे साइमल्टेनियसली हिक ई वक़्तु तलब जा ऐं रसद जा बहरान पैदा कया आहिनि हाणे जेकॾहिं तव्हां सॼी दुनिया जे बिज़नेस कारोबार ऐं मईशत जी डेटा ऐं ख़बरुनि खे जेकॾहिं तव्हां फॉलो कयो था त तव्हां हुन में नोटिस कंदव त घणे भाङे सॼी दुनिया जा जेके बिज़नेस इवेंट ऐं कॉन्फ्रेंसूं आहिनि उहे सभु जा सभु कैंसिल थी चुका आहिनि ऐं जेके हेल्थ सां रिलेटेड बहरान आहिनि सप्लाई जी शॉर्टेज आहे सैनिटाइज़र कान्हनि मास्क कान्हनि ॼण त सॼी दुनिया जे हुकुमराननि जा पोल खोले छॾिया आहिनि त तव्हां वटि एटम बम हुआ तव्हां मिलिटरी मिज़ाइल टेक्नोलॉजियूं ख़िला स्पेस में वधण जूं ॻाल्हियूं पिया कयूं पर हिन बीमारी ऐं वबा जे सूरत में तव्हां वटि त उहे मुमकिन क़िस्म जा औज़ार ई कान्हनि जंहिंसां तव्हां जंहिंखे फिक्टिशियस क़िस्म जो दुश्मन था सम्झो उन सां कीअं मुंहुं ॾेई सघंदा तंहिं करे तव्हां ॾिसो त जेके कार मैन्युफैक्चर्स आहिनि वॾियूं कारियूं जीअं फरारी वॉक्सवैगन टोयोटा उहे सभु जा सभु लॉकडाउन आहिनि ट्रांसपोर्ट एंटरटेनमेंट बार्स होटल रिटेल मॉल रेस्टोरेंट सॼा जा सभु जेके बि आहिनि अंदाज़ो इहो आहे त रुगो इटलीअ में 1/4 हुनजी पैदावार GDP घटि सॼी दुनिया जा स्कूल क्लोज़ड आहिनि स्टॉक मार्केटूं अवां ॾिठियूं त 3000 पॉइंटूं रुगो हिकिड़े ॾींहं में डाउ जोन्स जंहिंखे सम्झे थो उहो न्यूयॉर्क जी स्टॉक मार्केट रुगो 16 मार्च 2020 ते जेको आहे 3000 पॉइंट जी लाथ आहे दुनिया जा सभ खां वॾा पेरिस मैड्रिड इटली जो वीनस ऐं रोम जेके टूरिज़म जे लाइ सभ खां वधीक अट्रैक्टेड जॻह हुयूं उते हाणे माण्हू कान था वञनि दुबई जो जेको फेयर आहे उहो कैंसिल थी वियो आहे जेके सॼी दुनिया जा जेके राति जूं गैदरिंग्स ओलंपिक्स हुयूं उहे सभु कैंसिल सॼी दुनिया जा जेके क्रूज़ ऑपरेटर्स आहिनि उहे सभु कैंसिल एयरलाइनूं उहे बंदि आहिनि फुटबॉल जेके बिलियंस ऑफ डॉलर्स जी इंडस्ट्री आहे स्पोर्ट्स जी फार्मूला 1 जेके वॾियूं कारुनि जूं रेसूं हूंदियूं हुयूं उन्हनि सभ जा सभु एक्टिविटीज़ बंदि करे छॾियूं
हाणे रुगो चाइना में चवनि था त 50 लाख माण्हुनि जी जेकी रोज़गार आहे उहो मुतासिर थियो आहे. कैनेडा में इहे समूरियूं सॼी एंटरटेनमेंट इंडस्ट्री, वॾियूं में वॾियूं एयरलाइन कंपनियूं 90% जेके पंहिंजूं फ्लाइटूं आहिनि उहे ख़तमु करे छॾियूं आहिनि. अॼुकल्ह जेको 10 सालनि में फिगर हूंदी तव्हांखे इंट्रस्टिंग लॻंदी त रुगो 2010 खां 2020 ताईं जेको इंटरनेशनल ट्रेवल हो उहो 600 मिलियन मां वधी करे 1.5 बिलियन माण्हू ऑन एवरेज सालाना ट्रेवल कंदा हुआ. हाणे उन्हनि समूरनि माण्हुनि जी ट्रेवलिंग मुतासिर थी आहे. लॉकडाउन जे करे जेके मनीला आहे हुनमें 1.5 करोड़ माण्हू जेके रुगो फिलिपाइन जे मनीला जे शहर में मुतासिर थिया आहिनि. फेसबुक ऐं जेके अमेज़ॉन ते ऑनलाइन रेवेन्यूज़ हुआ उन्हनि में घटिताई आई आहे. जर्मन जूं जेके कंपनी अनलिमिटेड क़िस्म जो लोन वठंदियूं हुयूं उहे उन्हनि में कलेप्स करे चुकियूं आहिनि. एयरलाइनूं सस्पेंड थी चुकियूं आहिनि. जेके अप्रैल में होटल ऑपरेटर्स आहिनि उहे चवनि था त उन्हनि जा लॉस 45 खां 50% ताईं वधी विया आहिनि. जेके लग्ज़रियस ब्रांड्स आहिनि सॼी दुनिया में, लॉस एंजलिस में, लंडन में, चाइना में, उन्हनि पंहिंजा आउटलेट्स बंदि करे छॾिया आहिनि. नॉर्वे जी एयर 85% फ्लाइट्स बंदि करे छॾियूं आहिनि. ईअं जेकॾहिं पाण पंहिंजे मुल्कनि में ॾिसूं था त पंहिंजूं समूरियूं सरगर्मियूं बंदि आहिनि, पंहिंजी इंडस्ट्री बंदि आहे ऐं पंहिंजूं समूरियूं मुआशी सरगर्मियूं बंदि आहिनि. ऐं चाइना जो जेको एक्सपोर्ट्स आहे उहो मुतासिर थियो आहे. चाइना जो इम्पोर्ट बि मुतासिर थियो आहे. सॼी दुनिया जे वापार खे जहिड़ो हिकिड़ो ब्रेक लॻी पियो आहे. हाणे चवनि ईअं था त चाइना जी जेकी ग्रोथ आहे उहा ऑन एवरेज घणे भाङे इहो आहे त 16% ग्लोबल इकोनॉमी जो जेको शेयर आहे उहो चाइना जी GDP जो आहे. ऐं हिन क्राइसिस खां पोइ मुमकिन आहे त हुननि जी ग्रोथ घटिजी करे 6% ते वञी बीहे. अहिड़े तरीक़े सां ॿिया खोड़ सारा जेके मुआशी इफेक्ट आहिनि न उहे तमामु घणा आहिनि. जेकॾहिं उन्हनि खे पाण वेही करे काथो कयो त खोड़ सारी ॻाल्हि ॿोल थी सघे. पाण चऊं था न ॿी जेको स्लाइड आहे उहा स्लाइड असांजी हीअ आहे त इहे रेयर वाक्य आहिनि. हुन में हिकिड़ो हार्वर्ड जो प्रोफेसर मूंखे आर्टिकल नसीम निकोलस तालिब हुन लिखियो हुयो. ब्लैक स्वान किताब हुन ते फिल्म आहे. ब्लैक स्वान जो मतिलबु इहो आहे त जेकी बदबू आहिनि उहे कारियूं न थींदियूं आहिनि. इन करे स्टेटिस्टिकली शुमारियात को अहिड़ो लकाव ऐं को अहिड़ो वाक़ियो जेको रेयर हुजे, जीअं 9/11 जो वाक़ियो थियो या का वॾी जंग लॻी सेकेंड वर्ल्ड वार, उहे गैर मामूली क़िस्म जा वाक़िया ऐं लकाव जेके आहिनि तमामु घणो अफेक्ट विझंदा आहिनि. हाणे हीउ हिकु लकाव आहे जेके पाण समाजी पस मंज़र में ॾिठो हुजे. 100 साल जे जेकी समाजी एक्टिविटी आहे, जेकी मुआशी एक्टिविटी आहे, जेकी फितरती एक्टिविटी आहे, जेकी नेचुरल मेटाबॉलिज़म आहे, पंहिंजे फितरत जो जेको तवाज़ुन आहे, उन्हनि समूरनि फितरी लकान ऐं वाक्यनि जो हिकिड़ो नेचुरल तसलसल आहे. ऐं उहो भला मुआशी ऑर्गेनाइज़ेशन्स खां ॿाहिरि त थींदो ई कान न. हाणे सॼी दुनिया जी जेकी मुआशी बिहक आहे, जेकी जोड़जक आहे, उहो पंहिंजे जोर में आहे त सरमाएदाराणी. हाणे उहो सरमाएदाराणी मैशत जेकी आहे उहे उन सरमाए खे इहे फितरत में गर्दिश करे थी, जेका गर्दिश पाण ॾिसूं था पैदावार जी. सॼी दुनिया जी पैदावार जो निज़ाम, वापार जो निज़ाम, ट्रेवल जो निज़ाम, रियल एस्टेट प्रॉपर्टियूं, सरमाए जो अचणु ऐं वञणु ऐं बॉर्डर्स जो खुलणु, माइग्रेशन जो अचणु करणु, शयुनि ऐं ख़िदमतुनि जो सॼी दुनिया में करणु, हुनखे पाण सम्झंदा हिकिड़ो वॾो इकनॉमिक हीटअप आहे. हुनजो सबबु छा आहे? सबबु इहे आहे त सरमाएदाराणी निज़ाम खे जेकी अफ्लुएंस पैदा कई आहे अनप्रेसिडेंट 60-70 सालनि में हिकु वॾो फाइनेंशियल प्रॉस्पेरिटी बि जनरेट थी आहे, स्पेकुलेटिव फाइनेंस बि जनरेट थियो आहे ऐं गैर मामूली हद ताईं जेको पैदावार जो अमल आहे उहो बि वधियो आहे. तंहिं करे साइंटिस्ट मुआशरतदान हिन ॻाल्हि जा क़ाइल आहिनि त हे पूरो जेको सिस्टम आहे उहो ओवर हीटअप आहे.
सबब छा आहे त प्रॉफिट जी मुनाफ़े जी अणखुट हिकिड़ी लालच, अणखुट ग्रीड आहे, ऐं इहो उनजी हिकिड़ी समाज जी बीहक में अहिड़ी आहे। उहा बीहक इहा आहे त जेसीं ताईं हे सरमाएदाराणो निज़ाम या मालियाती शक्ल जेसीं ताईं हू मुसलसल एक्सपेंशन न कंदो, फैलाव न कंदो, प्रॉफिट जनरेट न कंदो त बीह रहंदो। ऐं उहो ई नतीजो आहे त जेको पुराणा 2007 या 8 में जेके सरमाए जा बुरान आया हाउसिंग जा बैंकुनि जा, उनखे चाइना जे बैंकुनि बचाए। चाइना दुनिया जो सभ खां वॾो में वॾो कर्ज़ ॾींदड़ मुल्क आहे अमेरिका। जेसीं ताईं उहो सरमाएदाराना निज़ाम ऐं सरमाए जो फैलाव दुनिया जे, तव्हांखे शायदि ख़बर हुजे या न हुजे, हिकिड़े ॾींहं में 24 कलाकनि में जेके सरमाए जी गर्दिश आहे उहो $5 ट्रिलियन आहे हिकिड़े ॾींहं में। ऐं हैरानगी थींदी त रुगो चाइना में गुज़िरियल 3 सालनि जो जेकॾहिं तव्हां फिगर्स खणो त रुगो सीमेंट जो इस्तेमालु आहे इंफ्रास्ट्रक्चर में। चाइना तरक़ी करे पियो, चाइना इंफ्रास्ट्रक्चर में ग्रो करे थो, त उनजी जेकी सीड़पकारी आहे उहा रुगो सीमेंट जी कंज़प्शन 100 साल में जेकी अमेरिका में न हुई उहा चाइना में 3 सालनि में वधी आहे। रुगो मीन्स जेतिरो सीमेंट अमेरिका 100 साल में इस्तेमालु न कयो, उहो चाइना 3 सालनि में इस्तेमालु कयो। उनजे खाइण पीअण जूं हैबिट्स सॼी दुनिया हींअर क्वेश्चन करे थी। तंहिं करे जेको सरमाएदारानो निज़ाम आहे उनखे 1970 में 1980 में कर्ज़ जा बहरान आया, 1990 में उनजी करेंसी जा बहरान आया, 1998 में ईस्ट एशिया में स्पेकुलेटिव फाइनेंस रियल एस्टेट प्रॉपर्टी जा बहरान आया, 2008 में बहरान तेज़ी सां आया। त बहरान कैफ़ियत सरमाएदाराना एक्सपेंशन जेको सरमायो ऐं नाणो आहे उहो सॼी दुनिया में सर्कुलेट, बैंकुनि जे थ्रू सर्कुलेट थो करे, स्टॉक मार्केट जे थ्रू सर्कुलेट करे थो, कंपनी जे थ्रू ऐं इन समूरे मुआशी सरगर्मियुनि जे थ्रू करे। हाणे उन में जेकॾहिं वसी क़िस्म जा बहरान अचनि था त हाणे असांजो क्वेश्चन ही हूंदो त पोइ इहो जेको सरमाए जी आज़ादाना फैलाव आहे उनजा नतीजा कहिड़ा आहिनि? छो प्रोफेसर जेको ईवान आहे जंहिंजी पाण ॻाल्हि ॿोल शायदि पहिरियां न कई हुईसीं, प्रोफेसर ईवान हार्वर्ड जो प्रोफेसर 2016 में ॿुधायो वियो, उनजो सिधो चवणु हुयो त सरमायो पंहिंजी जोहर में ख़ुदि हिकिड़ी वॾी में वॾी वबा आहे। उहा वबा माना कैपिटलिज़म ऐं गवर्नमेंट पंहिंजे सेंस में हिकिड़े क़िस्म जूं वबाऊं आहिनि। थियो छा आहे? थियो इहो आहे त हाणे वबा जे करे ओचिते करे हुकुमराननि जा सॼा चहिरा, पॉलिसियूं, मज़हबनि जूं इहे सभु यकसिर चेंज थी वियो। ओचिते हिकिड़े जीअं ॿकरे खे ठकाव जी बीमारी थींदी आहे, उहो किरी पवंदो आहे, इहे हे हुकुमराननि जा वाइसर खता थी विया। हाणे सॼी दुनिया जो जेको रतूस हुकुमरान माण्हू आहे, जेको तबिको आहे, उहो जेको बिलियन ऐं ट्रिलियन डॉलर्स स्पेस में वञण, जंगियूं करण, माहौलियात तबाही, उनजो गुरूर ऐं तकबर उहो हिते वञी किरियो आहे जो हाणे कंहिं तरीक़े सां मईशत खे बचाइजे, कंपनियुनि खे बचाइजे ऐं पोइ इहे स्टिमुलेंट या पैकेज, लिटरली का अहिड़ी गवर्नमेंट कान्हे जंहिं इहे पैकेज न ॾिना। पंहिंजी अनकन्वेंशनल गैर रवायती क़िस्म जी इकनॉमिक्स आहे उहा क्लियर आहे। इहे स्टिमुलेंट पैकेज तॾहिं वर्क करनि जॾहिं नॉर्मल हालत हुजनि, जॾहिं तव्हांजा इंट्रेस्ट रेट घटि आहिनि, तलब ज़ीरो ते आहे, सप्लाई जो सॼो सिस्टम ई डिसरप्ट आहे। उन में जेकॾहिं तव्हां कंहिंखे स्टिमुलेंट में ॾींदा त उहो कंदा छा? स्पेन छा कयो? स्पेन हिकिड़ी राति में जेके बि सिहत सां रिलेटेड हॉस्पिटल्स हुयो उन्हनि खे क़ौमी तालीम में तहवील में वठी छॾियो, सरकारी तहवील। अमेरिका ऑलमोस्ट $2.5 ट्रिलियन जो पैकेज ॾिनो, बेरोज़गारनि खे बि, हेल्थ खे बि पैसा ॾींदासीं। ऐं जिन सॼी दुनिया जे माण्हुनि माहौल जी तबाहीअ ते वेठे चिथरूं कयूं, उन्हनि खे हींअर ख़बर पइजी वई आहे त हाणे कारखाना बंदि आहिनि,
रोड रस्ता ख़ाली आहिनि, ज़िंदगी ऐं बॉर्डर सभु बेमानाऊं थी वियूं आहिनि, माण्हू घरनि में लॉक थी विया आहिनि। हाणे जेके उन्हनि जूं वॾियूं में वॾियूं अकुलतूं हुयूं, प्रायोरिटीज़ हुयूं, मुंहुं भर ते किरी पियूं आहिनि। जिनके प्राइवेट न के वधीक तरजीह